नमस्कार संगी लोगन, हम रउआ सभे के हार्दिक स्वागत करत बानी हमार चैनल भक्ति वाणी रेखा में। आज हम रउआ लोग के बताई कि कैसे कर्मा और पुनर्जन्म के रहस्य बा। का आप कबो ई महसूस कइले बानी कि कुछ बच्चा बचपन से ही बहुत जिद्दी होला, कुछ एकदम शांत और समझदार रहेले, कुछ अलग सोचते रहेले, जबकि कुछ हमेशा गुस्सा में भरल रहेले। का आप सोचले बानी कि एके परिवार में पलत बढ़त बच्चा एक ही माहौल में रह के एक ही संस्कार पावेले, फिर भी एक दूसरा से अतना काहे अलगा होले? काहे एक बच्चा माई बाप के आँख के तारा बन जाला और दूसरा बच्चा घड़ी घड़ी उलझन में रह जाला? काहे कुछ संतान माई बाप के बुढ़ापा के सहारा बन जाले और काहे कुछ उम्र भर तन्हा छोड़ देवे रंस? का आप सोचले बानी? जवाब में एक ही बात बा, कर्मा। और इहे कर्मा ह पुनर्जन्म के रहस्य के चाबी। दरअसल संतान आपन ही कर्म के परछाई होलन स। जे कर्म हमनी के पिछला जन्म में कैले बानी जा, ओकरे नतीजा में जिंदगी में संतान के रूप में हमनी के सामने आ जाला। संतान के बर्ताव, स्वभाव और रवैया ओकरा पिछला कर्म के आईना होला। दोस्त लोग, ये वीडियो के आखिरी तक जरूर देखी, काहे कि ये वीडियो में बहुत कुछ जानल सीखल जाई। वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और साथे साथे ये वीडियो के अपन दोस्त में शेयर करी, कमेंट भी करी, बताएं कि आप इस वीडियो के कहाँ से देखत हनी। चलो वीडियो में आगे बढ़ जाओ। हर माई बाप के बस ये उम्मीद रहेला कि उनकर संतान उनका नाम रोशन करी, उनके प्यार दे और सम्मान करी। बाकी कई बेर इहो ना होखेला। कौनो कौनो संतान ऐसन होला जे माई बाप के आत्मा के तकलीफ देलन स कि लोग के देख के रूह कांप जाला। माई बाप के खातिर अब शब्द तिरस्कार, धोखा और कबो कबो बुढ़ापा में वृद्धा आश्रम के सजा मिल जाला। अब सवाल उठेला कि एह सजा के कारण का बा? पूरा जिंदगी मेहनत कैलस, संतान के पललस, पढ़ौलस आ आपन सुख समृद्धि के बलिदान कर देलस, फिर बदले में ई सब मिलल। इहे बा पुनर्जन्म के रहस्य, जे साफ साफ कहत बा ई सब आज एकदम अचानक ना होखेला, बल्कि पुरनका कर्म के फसल ह। जे कर्म कबो कौनो जन्म में कौनो के दुख देले रहे, ऊ आज संतान बन के हमनी के जिंदगी में आवेला, ताकि पलट के वही दुख के अनुभव करा सके। कबो कौनो बच्चा माई बाप से अतना जुड़ल रहेला कि माई बाप के और एगो सांस लेवे में भी बेचैनी होला। ऐसन बच्चा माई बाप खातिर सच्चा वरदान बन जाला। ई बच्चा लोग खाली यही जन्म में ना होला, बल्कि ऊ आत्मा कई जन्म से हमनी का संगे बंध जाला। कबो कौनो जन्म में माई बाप के सेवा कैले रही, ममता देले रही, कौनो अनाथ के अपनौले रही, आ ऊ आत्मा आज संतान के रूप में हमनी का सामने आइल बा, ताकि ओकर कर्जा चुकता कर सके। दूसर ओरे जे कहीं कोई अपना माई बाप के तड़पौले रहे, उहे आत्मा आज संतान के रूप में हमनी के तड़पावे खातिर आइल बा। इहे बा पुनर्जन्म के सच और कर्मा के न्याय। हर संतान अपना पे एगो संदेश दिए आइल बा, जे संदेश हमरा पिछला जन्म के कर्म का फल ह। अगर आपके संतान खुशी लियावेला तो समझ जाए कि आप बढ़िया कर्म कैले बानी, और अगर दुख संतान के जरिए आइल बा तो सोची मत कि भगवान नाइंसाफी कैले बाना। कहीं ना कहीं आपे खुदे कोनो नाइंसाफी कैले बानी, जे आज लौट के वापस आइल बा। कर्म के ई खेल बहुत नाजुक बा, एकर समय लागेला, बाकी न्याय जरूर होला। कहल जाला कि काहे कुछ बच्चा जन्म लेवे के साथे साथे बीमारी में जकड़ल रहेला, काहे कोनो बच्चा खाली अनाथ होखेले, काहे मासूम बच्चा अत्याचार सहेला। भगवान कठोर नइखन, भगवान त न्याय का दूसरा नाम हवन। ई सब हमनी का अधूरा कर्म का हिसाब ह। हमनी कोनो जन्म में कोनो मासूम का बचपना छीनले होखब जा, एही से आज सहे के परल बा। हमनी का पुरनका कर्म हवे जे आज संतान के आरंभिक जीवन का दिशा देत बा। जब भी कोनो बच्चा आपन जिंदगी में आवेला, बस ओकरा पालन पोषण नाही करल जरूरी बा, बल्कि आपन कर्म के परिष्कार पर जोर देके खुद के सुधारल भी उतने जरूरी बा।
जे माई बाप अपन संतान के लेके चिंतित रहेलन, जवन बात बच्चा नाही मानेलन स, गुस्सा करत रहेलन स, कबो प्यार ना दिखावेलन स। जे माई बाप अपन संतान के लेके चिंतित रहेलन, जवन बात बच्चा नाही मानेलन, गुस्सा करत रहेलन, कबो प्यार ना दिखावेलन, उनके समझ में आ जाए के चाही कि खाली संतान का दोष नहीं खे, ई अपन आत्मा का बोयल बीज है, जवना के फल अब पेड़ क तरह निकलल है। संतान का व्यवहार देख के आप खुद के कर्म के अनुमान लगाई, आप फिर अपन वर्तमान सुधारी, ताकि भविष्य के संवारल जा सके। काहे कि जैसे बोई वैसे काटम। आज भी आप चेत जाइब तो कल बदलल जा सकता। कबो ध्यान देहनी कि कुछ बच्चा अपना घर में रहला का बावजूद भी अजनबी जैसन बेचैन बा। ई ऊ आत्मा ह जे कि पुरनका जन्म के करवाहट के संगे लियाइल बा, जेकरा में घाव बा, जे आप ही कैले रहनी। ऊ चुपचाप लौट के आपन हिसाब बराबर करे खातिर आज आपका जीवन में आयल बा। ई पुनर्जन्म के बड़का रहस्य है कि कौनो संबंध ए जन्म तक सीमित ना होला। माई बेटा, बाप बेटी, भाई बहन खाली शरीर के नाम हवे। आत्मा का यात्रा यहीं से बहुत आगे बा। एक माई कबो कौनो जन्म में बहन रहले हुई हैं और कबो बेटा, कबो पति हुई हैं। ए रिश्तन के जाल कर्म के धागा के बुनल बा, जे खुलले बिना आत्मा बार बार लौटी। यही से जब कुछ संतान अभी तक दुख देत बा त रोवा मत, अपने भीतर खोजी, जरूर कबो आप ओ आत्मा के दुख देले रहने। जब कौनो संतान आप खातिर वरदान बन जाला तो उनकर माथा चूम के भगवान के धन्यवाद कहें। आप कबो कौनो आत्मा का आंसू पोंछले बानी, आ ऊ आत्मा आज आशीर्वाद बन के आपका जीवन में आयल बा। ई बा कर्मा और पुनर्जन्म के गहराई। जे दिखत बा ऊ नइखे और जे होत बा ऊ दिखत नइखे। आपन संतान आपन छाया बाड़न स, उनकर व्यवहार में आपको पुराना कर्म का झलक दिखलाई देत बा। दोस्त लोग, ई वीडियो में जवन बात सिखौनी ओकरा दिल में बसाई। जवन बात हमनी के समझ में आयल बा वही के अपन जीवन में उतारी। काहे कि ई दुनिया में सबसे बड़का बदलाव तब होखेला जब हम खुद के बदल सकीना। हमार विनती बाकी ए वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और यह बात के अपन दोस्त और परिवार में जरूर शेयर करी। तबे जाके ई सच्चाई ज्यादा से ज्यादा लोग तक पहुँची। हमनी के संगे बना रही। अगला वीडियो प्रेम, क्षमा और आत्मा के मुक्ति के बात करम। तोहन सब लोगों के बहुत बहुत धन्यवाद।